भाई, माँ कसम यार। कइसे करबे भाई, पेट्रोल इतना महंगा हे, डलवा रहे, 100 रुपया डलवा रहे हैं यार। मैं का जानों बुधार जी कि इतना महंगा हे। हैं? पूरा इज्जत करा दे भाई। का यार, तैं भुक भुक करत हस यार, तोर गाड़ी में पेट्रोल हे कि नहीं यार? साले पूरा बेइज्जती करा दे हस बे। कइसे करबे भाई, पेट्रोल के रेट कतना बढ़े, आसमान छुअत, जानथस, 100 रुपये पेट्रोल के रेट हे। अरे भाई, चोक दे यार, तैं पूरा मार बेइज्जती करा देबे यार। कर दे भाई, पूरा कोशिश करत हँव। अरे देख, देख। 1.5-1.5 लाख के गाड़ी, माइलेज भी तो देना चाहिए। देख, देख यार। ले चल, कोशिश करत हँव ना भाई, देख। बस, हो गया, देख। अरे, फिर बुझा के देख। चोक उठा था। यार, मूड खराब कर दे। अरे भाई के साथ में बेइज्जती नहीं हो, पगले। चल तो फिर दबा दे। हाँ। हो गया ना? हो गया। हाँ, चल, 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 चल। कइसे रे, बीच रोड में हलावत काबर खड़े हो? अरे बीच रोड में नहीं हिलाबो त का घर में लेके हिलाबो वो, हैं? एक तो पेट्रोल साले 100 रुपए लीटर होने वाला है, एक तो माइलेज भी नहीं देवत है। पेट्रोल सिराय तेखर सेती अइसे, अइसे, अइसे हिलात हन वो, ताकि गाड़ी ह हमला लगही ना, तेल थोड़ा बहुत ऊपर आही ना, तो चढ़ जही रे भाई, ऊपर में चढ़ जही, तो ऊपर में चढ़ही ना तो गाड़ी घूम ली साफ करो। ए दे देख, गाड़ी स्टार्ट ही हो गई। चल, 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 पाट दे। अरे, बुझा गया। ये सोझ बाय नहीं बता सकत, अइसे अइसे कर करके बतात हवस। हाँ? तुम मत मारना हो, कार मार सकते हैं। तो सोझ बाय नहीं बता सकत। हम अपन गाड़ी ला बताए हन रे भाई, गाड़ी ला अइसे, अइसे, गाड़ी ला हिलाए हन हम। तो हिला सोझ बाय नहीं बता सकत रे, अइसे, अइसे कर करके बतात हवस। अरे तेरी मेरी ऐसी दशा। लपर लपर गोठियाथे, मारी मन ला। अरे दादा रे, तेरी मेरी लव स्टोरी, भागो रे, भागो रे, भागो रे, भागो। अच्छा मारे हो, तुम्हार संग आज महूँ हा हाथ साफ करे पागे, साले मन बहुत नीच रहिसे, ठीक करे हो, अच्छा मारे हो मन साले मन। हाँ, सही है ना, सही कहा थे ना। अरे दादा रे, अरे दादा रे, कोन साले गोल्लर बिन माखी नहीं दिखाय रे। तोला दिखे का नहीं रे, मैं गोल्लर दिखथों तोला? अरे दादा रे, तैं तो जर्सी गाय दिखथस वो। बेशरम नहीं तो। बेशरम झन कहि वो, चाहे तैं बेशरम कहि ले, चाहे आवारा वो, तोर बिना नहीं होय रानी, मोरे गुजारा वो। अरे का दादा रे। तुमन ला दिखाई नहीं, कैसे चलथस रोड में? अरे भाई, कम से कम मोला तो पटान दे ला रे। सब ला जेन ला देखथे, तेन ला तहीच पटाहूं कि कहिबे, सब तोरे बर का रे? अरे सुन ना भाई, हाँ। पटा लेबे। हाँ। पहली मोला नाम पता तो पूछन दे, कहाँ जाथे अउ कहाँ रहिथे? पूछ। तेकर बाद मा लेबे। पूछ रे, पूछ। ए, सुन ना वो। पूछ ले, पूछ ले। तैं कहाँ रहिथस वो? मैं? हाँ वो। का करबे तैं ह जान के? अरे पता करना रिहिस ते रहिथस कहाँ कहिके रे पगली। ये बता, कहाँ जाथस तैं हो? मैं अपन दीदी इहाँ जात हूँ। अच्छा। कोन हरे तोर दीदी, बताबे? मोर दीदी? हाँ? मोर दीदी के सीमा नाम हे। कहाँ रहिथे? ओ हा सरकंडा म। अबे, सोनू भाई। हाँ भाई मोनू, बोल ना यार। सोनू तो तोर भौजी के नाम हे ना, ये सीमा नाम हे ना? अरे तो? सीमा तो ओखरे नाम हे यार। तो हाँ सोनू भाई, देख ना, ओखरे नाम हे, पूछ तो टूरी ले कहूँ। ओखर देवर के का नाम हे वो? सोनू मोनू नाम हे वे। अरे सोनू मोनू, तही मन हमरे घर जात का भाई? तोरे घर जात हे भाई, तब तो तोर जलवा हो जी बे। सही कहत हस भाई। सुन, सुन ना। हाँ, हाँ। संझा के भी समय होवत हे। हाँ, हाँ। तैं समधी ने तो मैं लेगत हूँ भाई। बोला तैं ले जा भाई, साथ में सहेली मन ला। जवान जवान लड़की चल। अरे नहीं होने यार, हमन जात हन, ठीक है, चल, हमन निकलत हन, बाय भाई। चलो जी, तुमन चलो जी, चलो जी। अरे सुन ना यार। हाँ, बोल ना। अरे भैया भौजी मन तो मोर नहीं हे। हाँ। अउ ऐसे भी तैं बोर हो जाबे। हाँ। त ऐसे करथन यार। का? हमर बिलासपुर शहर में तो अच्छा गार्डन हे। हाँ, होही ना। है ना? हाँ। त चल ना, टाइम पास हो जाही, मस्त घूम घुमा के आ जाथन। चल ना। चल तो फिर। सुन ना। हमर बिलासपुर एक नंबर हवय ना? हाँ, बहुत सुंदर हे। अरे गार्डन के बाते कुछ और हे यार। हाँ। है ना? सुन ना, तुम्हर गांव तरफ का हाल चाल हे? सब बढ़िया हवय। अउ पढ़ाई लिखाई? अभी तो देख ना, पेपर होही कहत रहिसे वे। हाँ। फिर नहीं होथे, लॉकडाउन होने वाला है ना, तेखर नाम से। अरे साला, लॉकडाउन तो पूरा दिमाग खराब करके रख दे यार। हाँ। ऑनलाइन पढ़ाई चलत हे सब। हाँ। का करबे, ऑनलाइन में भाई पढ़ाई नहीं होवय। नहीं होवय ढंग से। भाई मोबाइल में सब साला बिगड़त बस हे। हाँ। है ना? आ सुन ना, वो तोर सहेली के का हाल चाल हे? ओहू बढ़िया हवय। अइसे का? हाँ, अउ तोरो दोस्त के का हाल चाल? अरे दोस्त के झन पूछ, एक नंबर हे, लेकिन का करबे, ओहू पड़े हे एक दूसर के चक्कर में, लेकिन मिलबे नहीं करत हे, का करी बेचारा हा। अउ सुन ना, हाँ? वो मोर दोस्त अच्छा हे फेर यार, हाँ। ओकर बर ना कुछ तो मोला करे ल पड़ही। कर देबे, बेचारा तोरो बहुत कुछ करथे। हाँ, हाँ, वो तो हे, है ना? तो चल, अउ कुछ सुना ना तोर हाल चाल बारे से भाई, का बात हे, एकदम स्माइल देथस। का पता आही कि नहीं? आत होही उहू। अइसे? तो एकदम भरोसा हे? भरोसा तो हे, आत होही उहू। अच्छा। हाँ, वो तो हे। वाह बेटा संजू, तैं तो टूरी ल पा, समधी ल पा, त मोला भुलाई गे रे। दोस्त के तो कोई पुछाड़ो नहीं हे, कहाँ जाथे, कहाँ आथे, तोर पता नहीं हे। फोन करथन त बोले, फोन ल उठाबे नहीं करत। अब समझ में आइस बेटा कि तैं जब ले टूरी ल पाहच ना, तब ले तैं मोला भुलाए हे। हैं? वइसन बात नो हे यार, तैं गलत मत सोच दोस्त। गलत नो हे त का, तैं फोन काहे नहीं उठात रहे मोला, सुन ना मोर ढल्ला यार। दोस्त कोई पुछाड़ी हे? अरे आज मैं तोला मिलवा दें, सब करें त अइसने करबे? नहीं सुनाओं, का सुनाओं भाई मैं, तैं अइसने करबे, दोस्ती में गद्दारी करबे यार। ले ना यार, एकदम का बात, एकदम दमदमात हस, का बात हे? बोल ना यार, एकदम उतरे कस दमदमा वाला बात हे भाई, मैं तोर लिए का नहीं करा, तोर घुमाथंव, लड़की पटाना के सहयोग करथंव, जब ले समधिन टूरी पाए हे, तब ले तो मोला भुलाई गेच यार, मोर तो कोई पुछाड़ी नहीं हे दोस्त। अरे पुछाड़ी हे यार, अइसे गलत मत बोल दोस्त। अरे दोस्ती पुछाड़ी नहीं हे यार, कइसे करे तैं यार? अरे सुन ना भाई, तो जब पाथस तब यार अइसे तैं ठोलथस, आज तक तैं करे का अच्छा यार, हैं? जा यार, तैं मोर ले दूर हो जा भाई। तोर अइसे भी कोई लड़की तोला देखे ना दिखाए, अउ तैं बिना मतलब के इंसल्ट करत हस यार मोर समधिन के सामने। तैं मोला अइसने समझत रे? हाँ रे, अइसने समझे। हाँ। तोरे पास आइटम हे। हाँ, देख मोरे पास तोला अभी मैं देखात हूँ। ले जा, देखाबे तब जानहूँ रे। हाँ, जा, जा। देखाहूँ महूँ तोला, तैं अइसने समझत ना, जात हूँ। तोरे पास तो गर्लफ्रेंड हे, जात हूँ। चल यार, वो लड़का तो एकदम कमेंट करके गे हे, का पता ओला मिलत हे कि नहीं। मिल जही। का पता, मोला तो विश्वास नहीं होथे। चल ना देखथन। अइसे? हाँ। ठीक, ठीक, चल। चल, आज तो टूरा ल मैं देखाहूँ, देखबे साले मोर इंसल्ट करिसे, दोस्त होके करे हे ना। चल, चल तो ओला आज ना, चल तो आज बताबो यार। अरे वो तो जेन कहिस तेन करके दिखा दिस। मानना पड़ही यार, वो टूरा ला। कसम से मैं ओला अइसे वइसे लड़का समझत रहेंव। सुन ना। हाँ? समधिन, मोर से बहुत से भूल हो गे यार। हाँ। मोर दोस्त हे, ओखर लग ना माफी मांगना चाहिए मोला। हाँ, सही कथस, माफी। ए भाई, सुन ना रे, ए रुक ना, आ तो, आ तो भाई। हाँ, का रे? कइसे? सॉरी यार, माफ कर दे दोस्त। टूट गे रे, तोर घमंड टूट गे रे। नहीं भाई, मैं तोला गलत समझत रहेंव। अइसना ना, कभी किसी के साथ दोस्ती में गद्दारी नहीं करना चाहिए। हाँ यार। बेटा, तैं लड़की के मिले के बाद मोला भुला गे रहेच। अब तो आँखी खुल गे, जब मोर गोल्डन मिलिस हे तब। नहीं यार। अब समझ में आइस? एक नंबर हे भाई, मानना पड़ही यार। तोर पसंद ना कभी भी यार बेइज्जती नहीं करना चाहिए मोर भाई। चल ठीक हे, मैं तो माफ कर दे यार। चल यार, मस्त, चल यार, एंजॉय करो यार। तुमन मिला। चलो फिर। चलो, चलो दोस्त, चलो यार। जय जोहार संगवारी हो। तो कोई भी कभी भी किसी ला कम नहीं समझना चाहिए। जैसे कि आज हमन हा एक दोस्ती दोस्ती टूट गे रहेन, दोस्ती बोलत रहिसे कि अरे जैसे गर्लफ्रेंड मिलिस मोला छोड़ के चल दे रहिसे। एक दिन एला समझ आइच, एहसास होइच कि कभी भी दोस्ती में गद्दारी नहीं करना चाहिए। तो आप मन भी कभी ऐसे मत करहू। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो प्लीज लाइक करहव, शेयर करहव और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अउ हमर संतनु भाई के चैनल हवय। हरीश फिल्म प्रोडक्शन, ओला सब्सक्राइब कर लूहू, ताकि ओमा नया नया आप मन ला कॉमेडी वीडियो हमेशा देखे बर मिलही। जय जोहार संगवारी हो, हमर भाई सही बात ला बोलिस कि किसी के ऊपर कमजोर नहीं समझनी चाहिए, कोई इंसान ला कमजोर नहीं समझनी चाहिए। काबर टैलेंट हर कोई के अंदर में रथे, लेकिन दिखाना नहीं चाहे। जब दिखाथे ना तो दुनिया देखथे। तो ही कहत हूँ दोस्तों, सबसे आग्रह है कि हमर चैनल हरीश सीजी फिल्म प्रोडक्शन बोलिस भाई, ओला सब्सक्राइब करहू, अउ हमर भाई के राजपूत प्रोडक्शन चैनल है, ओहू ला सब्सक्राइब करहू, अउ जे सोनी म्यूजिक सरगांव, ओहू ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट करहू, अउ हमर वीडियो मन कैसे लगी तेला कमेंट करके बताहू, अउ बेल आइकन के बटन ला दबाए ला झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ माता। चलो।